नादिम मशाइक वेझो टाल जे टक्कर में मोटरसाइकिल सवार नीगरी फौत ऐं औरत समेत 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। वधीक तफ़सील आहे असां टेलीफोन लाइन ते मौजूद आहे मेहरान टीवी जो रिपोर्टर जगदीश कुमार। जी जगदीश, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल मां तव्हांखे ॿुधाईंदो मशाक में रोड हादसे औरत चिपाट जी फौत। मशाक नेशनल हाईवे रोशनाबाद वटि कराची खां पंजाब वेंदड़ तेज़ रफ़्तार ट्रेलर जो सटण खां मोरे ॾांहुं वेंदड़ मोटरसाइकिल खे ज़ोरदार टक्कर लॻण जे नतीजे में मोटरसाइकिल सवार मोरे वासी 15 साला सनम ज़रदारी थदे ते फोत थी वई, चिपाट जी फोत थी वई, जॾहिं त खान ज़रदारी ऐं संदसि घर वारी मारवी ज़रदारी ज़ख़्मी थी पिया, जंहिंखे एडी एम्बुलेंस ज़रिए काज़ी अहमद अस्पताल मुंतक़िल कयो। ॿिए तरफ़ काज़ी अहमद पुलिस फौरी तौर ते वाक़िए वारे हंधि पहुचे ट्रेलर खे पंहिंजे टोइल वठी छॾियो, जॾहिं त ड्राइवर मौक़े तां फरार थी वियो, जॾहिं त फोती औरत जो लाश ज़रूरी कार्रवाई बाद पार्सल हवाले कयो, जॾहिं त ॻोठ अहिड़ी वाक़िए ॿुधण खां पोइ घर में कोराम अची वियो। जी जगदीश, तव्हांजी महिरबानी।